हे भगवान मुई काण करसे तुम किसी बुझी नहीं पारुचे जे दिन मुई मोर भंजा के भल पाइछे से दिन पूरे पागली लग जाउछि सब बेले ताकर कथा कामरे पड़ुछि खाइला बेले ताकर कथा शुइला बेले ताकर कथा गाधला बेले ताकर कथा काण करबी नाई नाई मोर भंजा तो कथा जो ले जे आइमी बोली करी ले जाए केनता नहीं बार हो आज से मुझे अपेक्षा करसी से मैंने आसुथिबे हाँ से मुझे आज अपेक्षा करसी से मैंने निहाती आइबे से मैंने कहे मुझे भेटी कर खाजीबी कहीं छाणी गल गो सुना भणजा मोर कहीं छाणी गल गो सुना भणजा मोर चारी गदी तू अच्छे अंधार सुना भणजा मोर चारी गदी तू अच्छे अंधार सुना भणजा मोर नहीं लगे भगतुसा छतुए धक धक नहीं लगे भगतुसा छतुए धक धक इमा मोर भंजाए तो इजाए देखा ना कि दर्शन नहीं नहीं से मन को मैं अपेक्षा करसी से मैंने निहाती आइबे हाँ से मन को मैं अपेक्षा करसी कहीं छाणी गल सुना भणजा मोर कहीं छाणी गल सुना भणजा मोर की तमें मोर ना धर के नहीं डाक दउछ ते हेतकी सुंदर दिस जुगेगा होय गो हां की तमें तुमको तो चिन्ह नहीं पारले मोई ते मके चिन्ह नहीं बरबाल नहीं तो मैं तेरे क्लास में देगा होय गो सर को जेतकी बेले तू यार मैं गोटे स्कूल ने पाठ पढुथिलो हां मोर ना के सिंगन बाहरले तू पूछी दउथिलो और तोर ना के सिंगन बाहरले मैं पूछी दउथिली गा हेता है हाय जी हां तोर ना काहे ना गा मोर ना मैं नहीं कहे तू का जे मैं की तू सीमा के रे मैं सीमा नहीं सका मैं डुमा है डुमा ताली तेरी माँ आई थी वो रीमा भी नहीं से मैं भामा है ताली तू चुमती क्या रे चुमकी नहीं सका मैं ठमकी है ये सेगा तू तो पासरी जोजना सोर करनो केनता कर तू मैं गने के गोटी साइकिल ती खरियार बोली जोतिलो अरे गोटी कथा मने আছে काहे टाका से दुश्मन तो छत्रिया के तू यार मैं कर बाल बहुतिलो जे तू बोलो तेरे मोर मनस और मैं बोलो तेले मोर मनस मके लाज लागु जा ये मां तो तू सब जाना আছে का जे होएगा हां तू माधुरी तेरे माधुरी नहीं सका मैं कटरीना कैफ है ताली आउ जोने अछि मर हां हां का के
তাহলে তুই ভারতী আয়ে मैं भारतीय नहीं से मैं इंडियन नारी है ठीक अच्छे तू तो मग नहीं चिनबर मैं जो से ना भाई भाई ইরা কাই যাচ্ছু কা কেবে নাই কালে নাই আজ মোর ঘর কে হিচু আরে হেনতা পালাম তুই अरे तू যদি मग नहीं चिनबर केनता से कर्मी को हेते लगमे बागु छे জি হয়গা हां তুই তো তোর মুখ না তো নি কইবার তোর মুখ বি ডাকিছু কেনতা করে চিনবি কোন आहा आज मोर मनुष मन लागे व्रत करिछन जे मैं ओडे ना देछे हां ইমা কলি যুগে কেন মানুষ বর্তা हां করছু खाली मैं जी मना का मोरा पिठे खाय वाले करछन की बाकी मैं जी मन 7 जन्म साथ नहीं होबले भी आसन मोर मनुष्य मके खूब बल पाइसन जे 7 जन्म मोर बदले 14 जन्म संगे दीवा लगी मोर लागे व्रत रखे जन हां হেনতা এ हां ए জি হয়গা हां তোর মনুষ না কায় না কা मोर मनुष्य ना होछे দইতারি দতরা কেন তোতে খাইলা केनता कर खाइला তুই তোর মনুষ না ধরু তোতে পাপ নি লাগে आहा बेसी सत्य नहीं देखे हला आजकल चलुछे जेन जगह ने गले भी तोर मनुष्य ना पचराबे तोर मनुष्य फोटो देखाबो कि आधार कार्ड देखाबो को সত কথা গা জি হয়গা हां জি তোর মুখ টিকে দেখা গা नहीं गा असु बाबा হাট বেড়ি তুই এতকিনি জানবার केना আমি ওই টুকের লোক हां আর টুকের লোক দেখা দুঃখিলে কিছু নাই पिला लोग देखले नाक डोना फुटसी ने हां ठीक আছে टुकी लोग देखले के नहीं है बोले तुई भी मोटा देखबो है ঠিক আছে গা हां ठीक আছে आ ই ভঞ্জা हां गमाई हां गमाई তুমি ভঞ্জা কি ভাঞ্জা बन जाए गो देखो मोर में चार मोटाड़ी देखो জি ভঞ্জা हैं তুমি তো খুব সুন্দর দিচ্ছ গো सत्य হাই গো हां জি ভঞ্জা ओ तुमको बेस बदले करे बेला के मेहदी बेस आर केन बेस स्थिति कहो जदि निके बोया ही करे थी बोलने के तमर कांटा लाबड़ मारती जदि भिखारी करे स्थिति बेले नेके भिक देवा बदले गरम फिर झलकी थी हेती लगी माई साड़ी पिंदी पर आसली जे नेके तमर कांटा में देखले के बोले जानसो खाई बेले को क्या माल है यार बोलुथिले ই ভঞ্জা हां और किसी नहीं करी तो हां किछि नहीं करे मुई ठकी देले हे मुई कांटे अगर बहाया बोला के छाड़ी देले चिंता है होए जी भंजा हैं जानी छको केटा माई तुमको मुझे दिन भल पैसे ना झाड़ा होची के माई तमके चिंता नहीं सिको केनता से खाइला बिले तुमर कथा खाइला बेले मोर कथा सुइला बिले तुमर कथा सुइला बेले भी मोर कथा गादला बिले तुमर कथा गादला बेले भी मोर कथा तो बोले मने पड़ुची ए माई तमके खाली मने पडुछे मोके किछि काम ते मन नहीं लगबा ना सब काम खाली मोर उल्टे होछे चिंता गो मोके खाइले बेले छोचबा के इच्छा नहीं लगबा और होगले बेले मोचबा के इच्छा नहीं लगबा एटा केनता कथा गो तमके सोर करी करे हमर से बन तो राती झाड़ा बसुथिली हां एतकी सोर कर दिल जे माई होगलाटा के पाउडर बोली कर मुंह छापी है हां जी भंजा हैं তোমার পরে লোক দেখির কিছু নি কই ওড়ার লো দেখলে পচালে গজা তোর মুহে কাঁটা লগে হইছে দেখলি হলদিয়া দিছি হগলাটা এটা মই হলদি আর বেসন के चटकी कर लगैছে গরিয়া হইব ठकी देली चिंता है হয় যে মাই তোমার প্রেম তেমে হেলি না মাই গমর বাই দেখো আজি গোটে কাম করবা কে পড়বা काम गुटी হয় मोर प्रेम तो बाई ही गलो हां ई भंजा ओ जा काम भी कर बचे हां जानी छको केला তুমি আইব বলি করে আমি সজে গজে করে রইছে সতে ঠেন্দা ঠিক আছে মই সজি হিজ বলে মই তমকে জান কথা কইবি সেটা ভল হবে না হলা কত কাই গো তাইলে ভঞ্জা हां জানিছ হ্যাঁ। আমি কেনতা করে সজে হইছে যে কেনতা করি
তাইলে শুনো গো হ্যাঁ এ মুই মাখিছে তারা খুঁচিছে মলি খুঁচিছে মলি সত্য না গো মাই ভাঞ্জা মোর আইবে বলি গো রসিয়া মোর আইবে বলি আইলে যা মাই ভাঞ্জা ও এ মুই মাখিছে তারা খুঁচিছে মলি খুঁচিছে মলি ভাঞ্জা মোর আইবে বলি গো রসিয়া মোর আইবে বলি আইলে যে ভাঞ্জা মোর আইবে বলি গো জেলা মোর আইবে বলি মাই কি করছে মাই ঠিক আছে মাই তুমি মাখিছ তোর খুঁচিছ মলি আর তমকে ভেট পড়ি বলি করে শাড়ি পিঁধি করে আসলি ভোটাকে ভোটা ডলিকে ডলি মাই মুই তমকে যেন কথা কই ভাবি করে আসছে সে কথা কহুছে টিকে মন ধ্যান দি কর শুন গো মাই তাইলে কহ গো কেতে দিন লুকি লুকি ভল পাউথি মা আরে দূরে রহি কেতে দিন তড়পি মরুথি মা तू काण कर मां चल भागी जी माँ हे माई गो उधलिया चल भागी जी माँ नाही नाही मी नाही जे मां केते दिन लुकी लुकी भल पाउथी माँ दूरे रही केते दिन तोर मरुथी माँ केते दिन लुकी लुकी भल पाउथी माँ दूरे रही केते दिन तोर मरुथी माँ चल भागी जी माँ हे माई गो चल भागी जी माँ चल भागी जी माँ हे माई गो और माई गो चल भागी जी माँ माई चलो माई आज उतरे देखो नहीं मैं चलो माई हां गो तमे जीव कि नहीं कह ए भंच हाँ তুমি যা বি কହୁଛ ভুল কହୁଛ केनता भूल कहूछे তুমি তো জানিছ हाँ ମୁଁ ତମର ମାମୁ ଲୋକ ଏଗୁରୁ ଦୁଇ ସାରି हाँ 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 जेतकी बेले मन सुना चूड़ी नथिलो हीरार हार नथिलो हेती बेले स्वाद लागुथिला और आज भागु बैला के फट्टू छेने के तमे जीव कि नहीं कह हाँ তুমি বুঝ গো हाँ ମୁଁ ତମକୁ ଥରେ ଏକା କହୁଛେ ହଁ। ନାଇଁ ଯେ ନାଇଁ ଯେ ନାଇଁ ଯେ ନାଇଁ ଯେ बारे कॉलेज गो नारी पा सद कथा कहसन कॉलेज गो नारी मन के टिके भी विश्वास नहीं करबो के जे भल पिला जो देखि देले पैसा पत्ता लूटी खावा चक्करती सेटिंग ही जिवे आ राती राती से पिला संग मोबाइल फोन दीटा हेलो ভালো আছে দানা मैं भी ভালো আছে না हो जी सुनो तो कल के मोर रिचार्ज सर जी बना हो रिचार्ज कर देबो दाना 5G है हां ठीक আছে नहीं मैं कल के भेट नहीं पड़ी पारा हां मिले क्या लगी अब पापा गोड़ भांगे गोला जे अब पापा के कोरियर हॉस्पिटल ले जा कोड़े अगर ना पटे दे बदाना है हां ठीक আছে ई अम्मा लाना पूरा जो रखुचे बाबा पैसा
ফিয়া পদ হায় হায় আর পয়সা পত্র লুটি খাই সারলে লাত মারি করে বাই বাই তুমি বি তো সে কলিজ না রে তুমি কেনতে হেতিনে বাত পড়ত কহ ভঞ্চ হ্যাঁ তুমি যা কইবার আছে কহ মই নাই যে নাই যে নাই যে নাই জীব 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 নাই যে চলো নাই भंचा ମୁଁ ତମକୁ ବାରମ୍ବାର କହୁଥିଲି ନା ନାଇଁ ଯେ ନାଇଁ ଯେ ନାଇଁ ଯେ ଭଲ ଲାଗିଲା ପଡ଼ିଲ ଅଛି ଆଉ ଥରେ ବି କହୁଛି ହାତ ଯୋଡ଼ି କରି ତମେ ଏଇନୁ ଫେରୁଛ ମୁଁ ନେଇ ଯାଇପାରେ ନେଇ ଯାଇପାରେ ନେଇ ଯାଇପାରେ তুমি যদি নেই যাব আজি দেখো মহারা খাই কোন মরে জিমি যা মহারাজ কি দিত নাই যে নাই যে নাই যে তুমি যদি নেই যাব আজি বিদ্যারণ সময় উচকি করে মরি জিমি যা বড় ହେଲା ଉଚକିଏ ବାଲି ମୁଁ ଜାଣିକି ପିଲାମାନଙ୍କୁ ଭଲ ଭାବେ ପହଲା ଟୁକି ମାନଙ୍କୁ ଭଲ ପାଇସନ ଫସେ ଦେସନ ପରେ ଉଦରିଆ ଜିମା ନାଇଁ ବୋଲେ ଉଚକି ବି ବିଷ ଖେବି ঠিক আছে मैं যদি বিশ্বাস नहीं लगबार फेंता তোমার লাগা যে মুই বিষ খাই করে মরুছে নাই তো উচকি করে মরুছে মরি যা হায় তোর লাগি মহারা খাই দে মিরে আই জানি মরা কলা কি बेके फांसी लगे है मोरी जिमी रे কল্যাণ জীবাটি मते तो कानाई दियो होय गो सुना आगो आगो आमे दुहे पोली जिमा দরকার নাই নাই যে মই तोर लागी मोहरा खाई दे मिरे बेके फांसी लगे है मोरी जिमी रे तोर लागी मोहरा खाई दे मिरे बेके फांसी लगे है मोरी जिमी रे मते धोखा नहीं दियो होय गो सुना आरे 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 मोहर प्रिय तुम्हार आरे आरे আরে মোহনীয় তোমার নাই যে চলো রে চলো মরি জিমি দেখো মরবি এই ভঞ্চা আগো এই ভঞ্চা আর কেন্দা যে পাগু কলা কেনে বলুছ আর এবে মরি দিলে বেলে এর কি ওর পিলা গোটে পাইতি তো কা এই ভঞ্চা হ্যাঁ তো মতে সত্যি ভাল পাইছ সত্যি বলবো তুমি জীব কেনে কহ জীবনটা জীবি যে চলো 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 छोटा
ক্যাটাকে নেকে ভোটাটে গু মাছ ফটে কি উড়ছ ই ভঞ্জা হ্যাঁ যে হেন্তা নাই যে মুই আর কে পাঁজি দেখি গজিব ভাগবা লোক তো হেন্তা ভাগছ না আর পাঁজি দেখব তা হ্যাঁ হেন্তা নাই সে গো কেনতা সে তুমি তো জানিছ হ্যাঁ। তোমার মামা লাগে করে করে যাই বলি হ্যাঁ। কিন্তু তোকে কষ্ট রহুতুলি তুমি জীব কিনে কছে দুঃখে ফুকে মুই না জানা ই ভঞ্জা হ্যাঁ জিবি যে হ্যাঁ। তুমি তোমাকে গোটে কথা পচরাবে পচার কে কথা ই ভঞ্জা হ্যাঁ তুমি তোমার রাজ্যের কে চাকরি বিটি করছ রাজ্যের গুমাস্তা মুই আমার রাজ্যের অধা ধন সম্পত্তি মোর নাতি আছে তা কହୁছ হ্যাঁ তাহলে ভঞ্জা হ্যাঁ য তোমার রাজ্য কি হ্যাঁ ও তোমার রাজ্য ধন সম্পত্তি নেই করিব তাহলে মই জিবি ও হো বেলে ইতিনে কথাটা অটকি থিলা না কে বেলে ধন আনলে জীব তুমি ঠিক আছে মাই তাহলে মাই মুই যাউছে আমার রাজ্যের সবু ধন সম্পত্তি ধরি করে ভাগি আসুছে মাই মাই এ মাই মাই আস মাই আই লাভ ইউ মাই আই লাভ ইউ মাই মাই আই লাভ ইউ মাই মাই বাহ মাই বাহ কানা ভাবুছিল হ্যাঁ তুমি নিজকে কানা ভাবুছিল कि मुई तुमके भल पाऊे और तुम लगे जे मुई जीवन देवा लगे जाऊली नाई माई नाई इटा मुई तुमके परीक्षा करुली ভঞ্জা তুমি তো এবে কହୁଥିଲି তোমার লাগে উত্তরি বিষ খাইবি আর দেখো তো ভাল নাই পায় नाई माई नाई हेटा मुई तुमके परीक्षा करुली तुम सती कि असती बोली बोली माई माने? हाँ तमे पर हमर मामू के हाथ धरि कर बिहा छ कह हाँ मोर मामू लगे बिहा छ माने मोर मामू लगे मरबो और मोर मामू लगी तमे बंचबो हेले माई तमे एतकी तलके खसी गल जे मुई तमके धन र लालच देली बोली करी मोर मामू के छाड़ी करी तमे आज तमर भंजा संगे जीवा के बसलो नाई माई नाई इटा मुई तमके परीक्षा करथिली तमे मोर मामू लगे योग्य कि अयोग्य बोली हेले आज माई से परीक्षा थी तमे फेल हे गल माई फेल ভঞ্জা हाँ তুমি তো সেদিন মতে হাতে হাতে কথা দিছিল মাই তোমাকে ধোকা নিয়ে বলি করি আর हा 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 से दिन मुई तमर हाथे हाथ रखी कथा देली बोली करी मोके भल पाइल जदि अलगा केन पिले तमके कहबा तमर हाथे हाथ रखी कथा दउछे तमके केहे नहीं छड़े तमर लगे जीवन दी देवी बेले तार लगे भी पलाब নাই নাই हाँ কেবে হেন্তা নাই করে केता नहीं करो एबे तने के मोर मामू के छाड़ी कोने के मोर संगे जीवा के बसलो फेतकी बेले एंता नहीं करो बोली कर का ग्रेंट আছে নাই মাই নাই এটা তুমি ভুল করছো আর এটা কলিযুগ এন্তা কলিযুগ দি অনেক নারী পুরুষ এন্তা ভুল কাম করছ এন্তা কি চারটা পিলার মা বি তার ছুয়া মনকে ছাড়ি করি অলগা মনুষ ধরি করে ভাগছি এন্তা কি বিহা হলা মনুষ বি তার মাইজি তার টুকেল পিলাকে ছাড়ি করনে কে অলগা ঠেঙ্গে টুকেল ধরি করে ভাগছি তাকি পুত্রা সঙ্গে মিশুছে ভাই ভাই সঙ্গে মিশুছে এন্তা কে দিয়র বউ সঙ্গে মিশুছে বলে নাই মাই সে জিনিসকে আমকে রক্ষা করবাকে পড়বা কাজে কি আমার লাগে সম্পর্ক হচ্ছে বহুত বড় জিনিস যেটা কি আমি মাই ভঞ্জা নাই সে তুমি মোর মা আর মুই তোমার বউ কেবে হেন্তা নাই পারে এই পারবা মাই ভাল পাউছিল মাই মাই চুপ কর মাই একদম চুপ কর দেখো মাই যে দিন মুই তোমাকে ভল পাইবার প্রস্তাব দেলি সে দিন মোকে গালে চাপড় মারি থিত আর মোর মামুকে কহি থিত মুই জানি থিতে তুমি গোটে সতী নারী বলি করি হেলে মাই এতকি তলকে খসি গল ই ধন লাগে বলি করি ধন ধনী করে কেতে দিন জীব কহ ধন ধনী করে নাই মর যদি গোটে নারী লে গোটে ভল মনুষ্য নাই থিবা বেলে নারী জীবন কেবে সার্থক নাই না তা মাই এটা কলিযুগ আর কলিযুগের অনেক পুরুষ নাকা ভল পাইবার প্রস্তাব দেবে আর যদি বি হ্যাঁ বল যেন দিনে তোমার ইজ্জত সঙ্গে খেলি সারবে তোমাকে লাত মারি করে যাওয়া লাগে 2 মিনিট নাই লাগে মাই এটা মনে রাখিথিব তুমি নারী মনে হই করি তোমার ইজ্জত কে এতকি সস্তাতি কাহারকে নিলাম নাই করে দিও কাহাকে নাই বিকি দিও মাই কাহাকে নাই বিকি দিও আর গোটে কথা মনে রাখবো মাই যে নারী কি বিবাহ সারি করি অলগা মনুষ্য সঙ্গে পাপ সম্পর্ক রাখছি কানা কইছন জানছ কানা কইছ তাহাকে কইছন চরিত্রহীনা আর তাহাকে কইছন কুল কলঙ্কিনী আর যেন মনুষ্য বি বিবাহ করে অলগা মাইজি সঙ্গে সম্পর্ক রাখছি তাহাকে কইছন চরিত্রহীন আর তাহাকে কইছন ভড়ুয়া হেলে মাই মনে রাখব মোর মামু লাগে আসিছ মানে মোর মামু লাগি জীব আর মোর মামু লাগি মরব কাজি কি মাই সেটা হচ্ছে গোটে নারীর জীবন তার সার্থকতা হেলে মাই দেখ এটা হচ্ছে কলিযুগ আর কলিযুগের প্রেম সেনা লাগছে মিঠা হেলে সেই প্রেমটি কেতেটা খারাপ নারী আর কেতেটা খারাপ পুরুষ লাগি সেই প্রেমটি লাগছি কলঙ্ক ছিটা আজি বি তোমার হেতা হয়ে গেল মাই তুমি গোটে চরিত্রহীনা আর তুমি হচ্ছে গোটে কুল কলঙ্কিনী আই হেট ইউ মাই আই হেট ইউ
भगवान এটা মুই কাণে পাপ করলি নিজের মনুষ তাও তাও ভঞ্জা সঙ্গে বিরতি করি বসলি কিছু ধন সম্পত্তি কিছু পয়সা লোভ দেলে বলি মন ভঞ্জা তাকে সব মুই ভাল পাই বসলি লোক সৎ কইসন নিজের মনুষ সে অন্ধা হো ছুটা হো সে ধনী হো গরিব হো সে কলা হো গুড়া হো নিজের মনুষ নিজের লাগি ভাল হয় ଆଉ ଅଲଗା ପୁରୁଷକେ ଦେଖିବାଟା ଖରାପ ପାଏ ସେଥିଲାଗି ପରି ଲୋକ କହିସନ୍ ପହିଲା ପହିଲା ଭଲ ପିଲି ବେଶୀ ମଜା ଲାଗ୍ସି ପରି ସବୁ ଜଣାଯାଏସି ହେଲେ ଆଜି ମୁଁ ସେ ପାପଟା କରିଦେଇଛେ ସେ ଭୁଲଟା କରିଦେଇଛେ ହେଲେ ମୁଁ କାଣା କରିବି କାହିଁ ଯିବି ମୋର ମୁଁ କିନ୍ ଲାଜି ଦେଖାବି ମୁଁ ହେ ଭଗବାନ ନାଇଁ ନାଇଁ ସେଥିଲାଗି ପରି ଲୋକ କହିସନ୍ କଲିଯୁଗ ପ୍ରେମ ଲାଗୁଛି ମିଠା କଲିଯୁଗ ପ୍ରେମ ଲାଗୁଛି ମିଠା ଆଉ ମୋ ପ୍ରେମରେ ମୁଁ ନିଜେ ହିଁ ଲଗେଇ ଦେଇଛି କଲଙ୍କର ଚିଟା